आज जवन दुनिया के हालात बा, ये हालात देख के छतरपुर के छेड़ी माई के दरबार में एगो भक्त गइल बा। माई से कहल बा कि ये माई, दुनिया के सारा लोग करवा सुबुद्धि दी, अकिल दी, ज्ञान दी, अच्छा मार्ग प्रशस्त कर दी कि लोग अच्छा से अमन चैन के जिंदगी व्यतीत कर सके। का भावा कि चेड़ी महारानी हो, कि चेड़ी महारानी हो, निगरानी कर दुनिया के। चेड़ी महारानी हो, निगरानी कर दुनिया के। जग कल्याणी हो, मेहरबानी कर दुनिया के। ए चेड़ी महारानी हो, निगरानी कर दुनिया के। भावा के चेड़ी माई, आज जैसे दुनिया के हालात बा, बाप बाप में, बाप बेटा में पटत नहीं के, सास पुतोह में पटत नहीं के, भाई भाई में लड़ाई बा। सारा दुनिया के करामात करिश्मा बदल गई बा। ऐसे मोरी मैया सारा लोग के मस्तिष्क के रउआ साफ कर दी, बुद्धि में बदलाव कर दी, ये विनती कर रहा बा। गोंडा मवाली के भइल बरराज हो, नित दिन लूटल जाता अबला के लाज हो। गोंडा मवाली के भइल बरराज हो, अतने नए मोरी मैया भइल पानी पानी हो, निगरानी कर दुनिया के। चेड़ी महारानी हो, निगरानी कर दुनिया के। मानव के बुद्धि विवेक बदलल बा,
साधु संत के का दशवा से माई सुन ली भावा। धर्म रखवार सब भइल रंगीला, दारू गांजा पी के करा तार रस लीला, रखवार धर्म के लोग भइल रंगीला, दारू गांजा पी के करा तार रस लीला। संतन के कहानी हो निगरानी कर दुनिया के, चेड़ी महारानी हो निगरानी कर दुनिया के। क्या बात है, जय हो। क्या बात है रंगन भैया। चेरी माई से अंतिम निवेदन भक्त करल बा कि मोरी माई तू शक्ति, आवाज के नारी भी शक्ति, लेकिन आज के नारी के विचार कितना बदल गई भाई मोरी मैया सुन ली।